पगड़ी ने हंभाळ न बेणो पड़ी, पगड़ी हंभाळ जणो किसान होशियार है। अपणा जवान और किसान दोई दुखी है। मछली री आंख दिखे कांई? मछली री आंख रो मतलब बोतल। एक ही चीज है, ध्यान राखणो पड़ी, तीजो दल लावोला तो राजस्थान रो दूजो चेंज वेला राजा। राजा चेंज करणा हारू अपने ध्यान करणो पड़े। भगवान बलराम की, भारत माता की, वीर तेजाजी महाराज की। बड़े बुजुर्ग, माताएं, बहनें, प्यारे बच्चे, सभी जणों ने होशियार रहणो पड़ी। एक आदत म्हारी आ खास है, होशियार रहणा हारू है, हंगळा ई कह्यो है। इणमें पढ़ाई चाहिए, पढ़ाई रो मतलब बुद्धि कड़ने कोई बेणो। इणा हारू बेगो बेगो मैं होशियार ही कहूँ, अपणे दिमाग हूँ, अपणी भाषा में। इणने अपणे एको करणो पड़ी, चेतो करणो पड़ी, एन खुड़को करणो पड़ी। जट्टा पगड़ी संभाळ, पगड़ी ने हंभाळ, न तो आजाद विया है, मैं तो आजाद नी मानूं। कठे ही आजाद नी है, इठे तर भरेगा। इणा हारू अपने आजाद होणा हारू कोई तीसरो दल देखणो पड़ी। जण तीसरो दल कुण है? हनुमान जी बेनीवाल पार्टी बणा ली, राष्ट्रीय लोकतांत्रिक, बोतल रो चिन्ह है। इण वास्ते अपने तीसरो दल भी बण गो। 78 बरसां में दल बणावणियो आज दिन तक कोई नी आयो। दल हनुमान जी बेनीवाल साहब ने बणाया, पार्टी बण गई, पार्टी बण गई तो अपने ध्यान है कोनी के अठीने दे दो, अठीने दे दो। मैं तो है जको चिन्ह रो है। चिन्ह कांई है? अर्जुन ने कह्यो, म्हारे मारवाड़ी भाषा में कहूं मैं के अपने पूरा होच समझ चुनाव आ रियो है 2 महीना। वो तो हनुमान जी रो तो 3 साल हूँ आई। हनुमान जी रे तो 3 साल हूँ देखो देखी जाई आई जणू। पहली अपणो छोटे स्तर हूँ आ रियो है। मंडल ने 10 पंचायत ने चेयरमैन ने प्रधान ने जिला प्रमुख ने एड़ी चीजों रो हावो आ रियो है। इण हावे में होच समझ ने अपने बेणो पड़ी। किने परणाणो? तीन दल अड़ूड़ी। एक तो फूल आई पहले नंबर, दूजे नंबर I हाथ, तीजे नंबर I बोतल। तो अपने इण चीजों में हमें ही समझणो पड़ी। बात म्हारे कहणे रो मतलब आ है के तीसरो दल बड़ो दोरो तो बणियो है, कई पार्टियों, कई राजस्थान में खपिया, तीजो दल बणावण हारू नी बणियो। बणियो तो हमारे तीन एमएलए बणिया, तीन बणन बणियो एक, एक बणन लिया ही पूरे भारत री सरकार आपरी खींवसर में हरा दिया। कई तो सांसद आया कम से कम 100 खंड खींवसर में, एन 10-20 मुख्यमंत्री आया पूरे भारत रा। थे जाणता हम कहते ही बाग मुख्यमंत्री राजस्थान रो तो एक है, पूरे भारत रा आया खींवसर में हरावण हारू। इमें ही बड़ा शक्तिशाली री हनुमान जी री पार्टी, 80,000 वोट हा, जकना 95,000 वोट लाई, 15,000 वोट बढ़ा दिया। पण कांग्रेस बीजेपी एक हैगी। कांग्रेस हमू जी 25-30 हजार लावती, 4,500 लाई। हाव धूड़ उड़गी। की मतलब नी बा कांग्रेस। मैं तो परंपरा हूँ कांग्रेस ही रियोड़ो हूँ, बा कांग्रेस हमूदी खींवसर में जड़ा मूळ हूँ गई परी। पूरी खत्म है गई। हमें मानसो एणु नोटो हलो लिए 500 वोट, 5000 लिए नोटो। म्हारो कहणो मतलब बहुत मार्के री बात है। इणने अपने पूरो हमजणो पड़ी। वोट री बड़ी चोट है। पहली शीश काट न राज लेता। हमें तो खाली एक टिपकी देणी है, अंगूठो दबाणो 1 सेकंड, एन वो एक दिन, 1 सेकंड, एन एक दिन। हम उमें होशियार नी रहो, तो बाबो वोट तो किने ही देणो है, एन कड़ने ही देणो है। अरे कड़ने ही देणो, जण बात तो की। यूं ही को महाराजा सूरजमल जी, भारत में इनसे बड़ा कोई राजा नहीं हुआ, महाराजा सूरजमल जी। जकनो भी नाव कोई, बे दूजो रा गीत गाईजे, मैं नाव नी लूं। एड़ा एड़ा कई जोधा विया इण भारत में। अन राजस्थान रो नाव हनुमान जी हाव हाची के, ये ज कोनी, ने लड़िया, ने लड़े। आज दिन तक म्हारे समझ में तो नी आयो। बे कहे 70 किलोमीटर, 60 किलोमीटर किया पर तो वाकई राइट है, किताब री बात है। मैं किताब हूं कहूं, इण वास्ते में किसानों, इजे हाल आप गुलाम हो, आजाद नी हो। मैं तो नी मानूं आजाद है। इण गुलामी में हूं निकलणो पड़ी। घणे पुखराज जी लाया, पुखराज जी रो इतिहास बता रिया एमएलए साहब रो। ज्यूं आज हूं 70 बरस में ए बणे पुखराज जित्ती रोड़ां हूं को बणी। भले बणे तो भोपालगढ़ में ही है, पण आप ओ ज्ञान योन फातो आपो तो बे एक ही बदरी वाला दारू वाला ठेकेदार आज पुखराज जी को पूरी राष्ट्रीय लोकतांत्रिक पार्टी ने खत्म कर दी। खाली दारू वाला अने बदरी वाला बे लारे पड़िया, लारे पड़िया जको मत पूरे भारत रा राजा अने उपचुनाव में बे जीरो कर दी पार्टी। हमें चेतो करजो, देखो अपणे गरीबों रो किसानों रो धणी कुण ही कोनी। ए हमार थानसिंह डोली कह्यो नी के 1500 बीघा जमीन, 15,000 बीघा जमीन दूषित है। अरे किसानों भोळो, अपणे कने वो ही जमीन रो दर्जो कोनी। राज्य सरकार है, थानसिंह जी कहे जकी बात रो मरको बताऊं। अपणे कने कोनी, हरियाणा पंजाब में खुद काश्त बोले, अपणे कने खुद काश्त कोनी। थे भोळा हुई दे, ए मकान लियोड़ा ने बैठा हो। कणे आई उण दिन, ए झूंपड़ियों हुदी थाने बारे काढ़ी कंपनियों। इण हारू मैं थाने मैन मार के री बात कहूं, चेतो करनो पड़ी। ओ पिलोणी ही पछे खोड़ो वे न कहतो, जटा पगड़ी संभाल, राज में हो जी तो एक ने ही को नौकर करियो। मने बे, अरे खुशी कोनी, बड़ी दोरे री बात कहनी पड़े। पछे सतपाल जी मलिक साहब, मलिक जाट हा, हमार जाट कहना पड़े, मलिक हूं तो हमजो कोनी। जाटों री 1,00,009 गोत है। सतपाल मलिक पांच राज्य रा राज्यपाल हा। पछे रुपया माथे दस्तखत करे इना गवर्नर हा, दस्तखत करनाळा हा। पछे एक बार मंत्री भी बणिया। जकने है समान में झंडो को मिलियो नी उन्हें बाळनी टेम में। पतो ही नी पड़ियो। जकने नाचनाळी ने झंडे हूं बाळी है। हमें केड़ा किसान हो न केड़ा भोळिया मिनख होते। हमजणो पड़ी अपन। पछे धनखड़ जी हा, दूजे नंबर राष्ट्रपति, भारत रा राजा। इण भारत रा राजा री आज तक पतो कोनी, 15 दिन या निजरबंद करियोड़ा है, बे ही जाट है। इनके हमारी बीजेपी। अरे केड़ी की बीजेपी है भोळिया किसानों? बीजेपी किसान री कदी है ही नी। कांग्रेस ही, पण बा कांग्रेस ही खत्म होगी। बे राजा ही कोनी। उण बात ने गावे बे बूढ़िया गावे। हमें युग चेंज हेगो। किसानों रे हाथे कुण है? इण वास्ते अपने हमजणो पड़ी। बात मैं मारे मार करी री है, रे, रे, मने गुस्सो इणा रो आवे। मैं तेज तमोल इण वास्ते हूँ, मैं 25 साल हूँ हनुमान जी ने संघर्ष करता देखूं। एड़ो नेतो भारत में कोनी, भारत मारे भी ना राष्ट्रीय लोकतांत्रिक पार्टी रा रूस, ईरान, इराक में ही झंडा लहरावे। आ तो एक राजस्थान है ना, हरा दियो। इण झंडे री रूस, ईरान, इराक, इंग्लैंड में झंडा लहराई है राष्ट्रीय लोकतांत्रिक पार्टी रा। भारत मारे। एन भारत में तो 543 है नी, 543 में इनसे बड़ा कोई नेता ही नहीं। दो बार गुंडा ने पकड़न ठोकिया। अपनी भाषा में मैं कहूंगा, यूं हमें बहनिया साहब पधारिया है, इण हारू मैं तो थोड़ा आपरो सेवक हो, जनता रो, एन किसान आदमी, तो मार के री बातों मैं कहूं। हमें यूं है सा।